गणेशाय नमः। ओम नमो भगवते वासुदेवाय। नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। मूकं करोति वाचालं पंगुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। भागवत महापुराण दशम स्कंध सप्तपंचाशत् अध्याय। रुक्मिणी हरण चरित सप्तपंचाशरे वर्णित। श्रीशुक उवाच विदर्भ नंदिनीर वाणी गोविंद विप्र मुखु शुणी। ब्राह्मण हस्त करे धरी हसी बोलंती नर हरि। मोहर देहे चित्त देई रुक्मिणी निद्रा न लभई। मोहर मन सेहि मत रात्रे नुहई निद्रागत। जानहि तार ज्येष्ठ भाई मोर विभारे रिपु होई। अनेक निंदा मते कला शिशुपाळकु से बरिला। मुहि आଣିବି ତାକୁ हरि संग्रामे रिपु बळ मारी। से कन्या अनिंदिता देही अनल शिखा प्राय होई। मोहर पासे ध्यान करी हृदय अछि मते बरी। एते विचारी दामोदर जानिले विभा लग्न बेळ। दारुके राई दामोदर बोइले रथ सज कर। शुणी दारुक जाई बेगे रथ साजिला अति व्यग्रे। सव्य सुग्रीव मेघ पुष्प जोचिला बलाहक अस। गोविंद निकटे मिलिला कर अंजलि शिरे देला। आनंदे विप्र कर धरी रथे बसिले नर हरि। दारुक रथ बाहे बळे शून्य गमिले भरात्र काळे। कुंडी नगरे एक रात्रे मिलिले अळप प्रभाते। भीष्मक पुत्र वश होई शिशुपाळकु विभा पाई। मंगल कार्ये देई चित्त पुर मंडिला नरनाथ। चंदन छेरा राजपथे मार्जना करी नाना मते। चित्र पताका ध्वज देई पल्लव तोरण लंबाई। एमंत अलंकृत करी राजरे जेते नर नारी। गंध चंदन पुष्प सार विविध नाना उपहार। नारी पुरुषे सज होई गृहे गुरु धूप देई। मंगल श्राद्धे विप्रजन राजा कराइले भोजन। पितृदेवता पूजा सारी ब्राह्मणे शांति वाक्य करी। मंगल घोष नाना वाद्य विप्रे पढ़ंती शुभ वेद। युवती गणे गीत रस द्विजे करंती अधिवास। मंगल गीते वधूजन कन्या को करांती स्नान। कुसुम वस्त्र अलंकारे मंगल सूत्र बांधी करे। उत्तम अलंकार देई मंगल नादे गीत गाई। ब्राह्मणे वेद मंत्रे दीक्षा कन्या को कराइले रक्षा। गोचरे ग्रह शांति अर्थे अथर्व वेदा पुरोहिते। होम कराई ग्रह शांति
आनंद मने महीपति सुवर्ण वस्त्र रूपी तिल गोड़े मिसाइण प्रबाल सुवर्ण श्रृंग धेनु देई विप्रंकु संतोष कराई वेद आगम पथ भेदी राजा जाणई सर्वविधि एणे जे राजा दम घोष उत्सव कला निज देश पुत्रर शुभ अर्थे राजा पितृदेवता कला पूजा मंगल सूत्र बांधी हस्ते बसिला शिशुपाल रथे मत कुंजर सरथी पदाति तुले नरपति घेनाई चतुरंग बल बजाई बाद्य सुमंगल कुंडी नगरे बेगे गला हरसे दम घोष बला भीष्मक आसी किछि दूर प्रवेश कराइला पुर उत्तम गृहे वास देई पूजिला सने बसाई शिशुपालर पक्ष होई राजाए मिलिछन्ति जाई सालोम गधनर नाथ विकट दंत विदुरथ पंड्रक आदि जेते थिले सहस्र संख्यारे मिलिले स्वभावे कृष्णर बैरी शिशुपालर हितकारी बोलन्ति राम कृष्ण आसी गुपते सभा मध्ये बसी नपुण कन्या घेने जानती एमंत भाली कले भ्रांति मिलिले दंड सज करी युद्धे मारिबा राम हरि शिशुपालंकु कन्या देई धरणी मध्ये जस थोई एमंत भाली दृढ़ कले विदर्भ देशरे मिलिले जे जहा अंग बल घेनी सबदे कंपई मेदिनी एक कथा शुणी बलराम विपक्ष नृपति आगम कृष्ण जे गले कारथे नपुण गोल होए पथे एमंत मने शंका करी सज होइले हलधारी अनेक बल घेनी पासे धाइले भातृस्नेह बसे एमंते शुण नृपमणि चित्तरे भालई रुक्मिणी कृष्ण आगमे आशा करी जीवन न पारई धरी न देखी विप्र आगमन कातरे कंपई जीवन कांदई दैव सुमरी धरणी गते शिर ताड़ी रात्र पाहिले विभा मोर किंपा नईले दामोदर ब्राह्मण नईला मोहर केमंते धरिबि शरीर से हरि कृपा पय निधि मुआ पापी अपराधी निंदित कर्म देखी मोर कोपवा कले चक्रधर विवाह अर्थे मनइले दैव मते माया कले ईश्वर सेवा मोर नाही कृष्ण देखिबि अबा काहीं मते बा विमुख भवानी अनेक अपराध घेनी एमंते कृष्ण आगमने निश्चल ध्यान कला मने अश्रुपूरित बेनि डोळे निराशे रहिला निश्चले कृष्ण आगमे मन देला एमंते शुभ प्रकाशिला स्फुरइबा नेत्र कर जानु कंपई थरहर कृष्ण जे जाउथिले पथे ब्राह्मण घेनी एकारथे
बोइले विप्र मुख चाहि कह रुक्मिणी आगे जाई। ओइले बोली बेगे कह नोहिले छाड़ी बटी देह। शुणी गोविंद बाणी कर्णे ब्राह्मण गला तो समने। राजार भुवने पशिला रुक्मिणी निकटे मिलिला। नयने देखी विप्रवर चंचल मन कला स्थिर। ब्राह्मण हर सबदन रुक्मिणी देखी तो समन। शुभ लक्षण देखी तार चरण कला नमस्कार। बेनी चरणे कर देई पूछिला विप्र मुख चाहि। ब्राह्मण कहे शुभवाणी विजय कले चक्रपाणी। सत्य वचन मोते कही कृष्ण आइले तोर पाई। लभिबु कमलार बर धन्य गोजनने तोर। कृष्ण आगम कथा शुणी आनंद सागरे रुक्मिणी। बुढ़ी होइला छन छन निकटे न देखिला जन। अन्य प्रिय को न गणई ब्राह्मण चरणे पूजई। एमंते शुण नरनाथ कृष्ण आइले हारथ। दूते जे जगी थिले पथे कृष्ण देखिले दिव्य रथे। रामर संगे जदुबल शुणिले मुख राव गोल। बेगे भीष्मक आगे जाई कहन्ति शिरे कर देई। शुण भीष्मक महिपाल शुणिलु मुख राव गोल। राम गोविंद सैन्य घेनी राजे पशिले एही क्षणे। अनेक बल तांको संगे विवाह देखी बार रंगे। संगे आइले बेनी भाई कहिलु आंभ दोष नाही। शुणी संभ्रमे महिधर घेनाई नाना उपहार। सुवर्ण पात्रे मधुरस नील दुकुल पीतबास। विविध उपहार घेनी भावे पूजिले भाई बेनी। उत्तम पुरे देला स्थान पूजिला जे विधि विधान। राजाए आसीछन्ति जेते पूजिला जथा विधि मते। कृष्ण आगम कथा शुणी विदर्भपुरे जेते प्राणी। सकले निज घर छाड़ी धाइले राजपथ माड़ी। कृष्ण को देखी बेनी नेत्रे अंजलि करी नेत्र पात्रे। गोविंद मुख पद्मरस पिबन्ते नोहे मन तोष। आनंदे बोलन्ति जुवती रुक्मिणी सदृश पति। कन्या सहिते हि वर
ତୁଲ୍ୟ ହିଁ ନାହିଁ ତିନି ପୁର ଆମ୍ଭର ପୁଣ୍ୟ ବଳ ଯେତେ ତେଣେ ଈଶ୍ୱର ତୋ ସଚିତେ ପ୍ରସନ୍ନ ହେଉ ଶୂଳଧର ରୁକ୍ମିଣୀ ଲଭୁ ଏହି ବର ଏମନ୍ତ ବୋଲୁ ବୋଲୁ ଜନ ଶୁଭିଲା ନାନା ବାଦ୍ୟମାନ ରୁକ୍ମିଣୀ ସଙ୍ଗେ ବିପ୍ର ନାରୀ ଘେନି ଅନେକ ପରିବାରୀ ଆବୋରି ଚତୁରଙ୍ଗ ବଳ ଶୂନ୍ୟ ଦେଖନ୍ତି ଦିଗପାଳ ବାରେ ଆବୋରି ଚଉପାଶେ ଜଗନ୍ତି ରିପୁ ବଳ ତ୍ରାସେ ବେନି ଚରଣେ ଚାଲେ ପଥେ ଅମ୍ବିକା ପୂଜା ବିଧି ଅର୍ଥେ କୃଷ୍ଣ ଚରଣେ ମନ ଦେଇ ଚାଲଇ ଚଉଦିଗ ଚାହିଁ ମାତାଙ୍କ ସଙ୍ଗେ ଚାଲେ ପଥେ କଥା ନ କହି ମନ ମତେ ରାଜପୁରୁଷେ ଆଗସରି ଚାଲନ୍ତି ନାନା ଶସ୍ତ୍ର ଧରି ମୃଦଙ୍ଗ ଶଙ୍ଖ ନାଦ ଭେରି ଶୁଭଇ ଦଶ ଦିଗ ପୁରୀ ଶତ ସହସ୍ର ପରିବାରୀ ଅଛନ୍ତି ଆଗେ ବୀର ନାରୀ ବ୍ରାହ୍ମଣ ନାରୀ କନ୍ୟା ସଙ୍ଗେ ପୁଷ୍ପ ଚନ୍ଦନ ରତ୍ନ ଅଙ୍ଗେ ସୋତମା ଗଧ ସ୍ତ୍ରୀ ସଙ୍ଗେ ବାଦ୍ୟ ସୁନାଦ ଗୀତ ରଙ୍ଗେ କନ୍ୟା ବୋରି ଯୁଥ ଯୁଥ ସୁନ୍ଦର ଦିଶେ ରାଜପଥ ଦେବୀ ଭବନେ ଯାଇ ମିଳି କାମିନୀ ଦନ୍ତି ହୁଳହୁଳି କର ଚରଣ ମୁଖ ଧୋଇ ରୁକ୍ମିଣୀ କରେ ପୁଷ୍ପ ଦେଇ ଦେବୀ ଅଗ୍ରତେ ନେଇ କରି ପାଶେ ବସିଲେ ବିପ୍ର ନାରୀ ବୟସ କଟନ୍ତି ସକଳ ବିଧି ସେ ଜାଣନ୍ତି କନ୍ୟାର ସ୍ୱାମୀ ହିତର୍ଥେ ପୂଜା କରନ୍ତି ନାନା ମତେ ବୋଇଲେ ନମସ୍କାର କର ଯେମନ୍ତେ ଇଚ୍ଛା ମାଗବର ଆପଣା ସ୍ୱାମୀ ସୁଖ ଅର୍ଥେ ବର ତୁ ମାଗ ଶୁଦ୍ଧ ଚିତେ ଶୁଣି ରୁକ୍ମିଣୀ କର ଯୋଡ଼ି କହେ ଅମ୍ବିକା ପାଦେ ପଡ଼ି ନମଇ ଭବାନୀର ପାଦ ସକଳ ସୁଖ ବରପ୍ରଦ ପୁତ୍ର ଦୁହିତା ସୁଖ ଘେନି ଈଶ୍ୱରୀ ହେଉ ବରଦାନେ ଭୌମାତ ତୋହର ପ୍ରସାଦେ ବର ମାଗଇ ଅପ୍ରମାଦେ କୃଷ୍ଣ ମୋହର ବର ହେଉ ତା ପାଦ ସେବି ଦିନ ଯାଉ ପବିତ୍ର ଜଳ ଗନ୍ଧାକ୍ଷତ ବସ୍ତ୍ରଭୂଷଣ ନାନା ମତ ଅନେକ ଉପହାର ଦେଇ ଧୂପ ପ୍ରଦୀପ ତଳେ ଥୋଇ ବ୍ରାହ୍ମଣ ନାରୀ ସୁଲକ୍ଷଣୀ ଦେବୀ ପ୍ରସାଦ ଦେଲେ ଆଣି ପ୍ରସାଦ ଘେନି କନ୍ୟା ହସ୍ତେ ନାରୀଙ୍କି ଦେଲା ନାନା ମତେ ଶେଷେ ଘେନିଲା ନିଜ ଶିରେ ନମିଲା ସ୍ତ୍ରୀଙ୍କ ପୟରେ
ମୌନ ବ୍ରତ କଲା ଦୂର, ମନ୍ଦିର ହୋଇଲା ବାହାର। ସଖାଏ ବାମ ପାଶେ ଥିଲା, ତାହାର କନ୍ଧେ ହସ୍ତ ଦେଲା। ରତ୍ନ ମୁଦ୍ରିକା ବିରାଜଇ, ଚଞ୍ଚଳେ ଚଉଦିଗ ଚାହିଁ। ଅଂଶେ କମଳା ଅବତାର, ରୂପେ କି ଦେବା ପଟାନ୍ତର। ବିବାହ ଯାତ୍ରା ସ୍ଥଳେ ଆସି, ଅନେକ ରାଜା ଥିଲେ ବସି। ଚାହିଁଲେ ରୁକ୍ମିଣୀ ବଦନ, ଦେଖି ହୋଇଲେ ହତ ଜ୍ଞାନ। କିଏ ସ୍ୱରୂପେ ଦେବ ମାୟା, ବୀର ମୋହିନୀ ରୂପ ଏହା। ଦୈବ ଭିଆଇଲା ବାମା, ଜଗନ୍ମୋହିନୀ ମୁନି ଭ୍ରମା। ରତ୍ନ କୁଣ୍ଡଳ କନେ ସୋହେ, ତିନି ଭୁବନ ରୂପେ ମୋହେ। ରୁକ୍ମିଣୀ ରୂପ ଦେଖିବାରେ, ଜ୍ଞାନ ହାରିଲେ କାମ ଜୋରେ। ଗଜ ତୁରଙ୍ଗ ରଥେ ଥାଇ, ରୁକ୍ମିଣୀ ରୂପକୁ ଅନାଇ। ହସ୍ତୁ ପଡ଼ିଲେ ଶସ୍ତ୍ର ଝଡ଼ି, ଅଜ୍ଞାନ ହୋଇ ତଳେ ପଡ଼ି। ନବ ଯୁବତୀ ମଧ୍ୟେ ବାମା, ଚିତ୍ର କି କଲା ବିଶ୍ୱକର୍ମା। କଟି ମେଖଳା କଣ୍ଠମାଳ, ନାନା ରତନେ କି ଉଜ୍ଜ୍ୱଳ। ହୃଦୟ ଫୁଟିବେ ନିସ୍ତନ, କୁନ୍ତଳେ ଶଙ୍କିତ ନୟନ। ଅଳପ ହାସ ମୁଖ ରଙ୍ଗ, ଓଷ୍ଠ ପାଚିଲା ଫଳ ବିମ୍ବ। କୁନ୍ଦ କଳିକା ଦନ୍ତପନ୍ତି, ଯେହ୍ନେ ସିନ୍ଧୁରେ ଗଜମତି। ରାଜହଂସର ପ୍ରାୟ ଧୀରେ, ଚାଲଇ ନୂପୁର ପୟରେ। ହେମନ୍ତେ ଦେବୀ ଯାତ୍ରା ଛଳେ, ଚାଲଇ ଯୁବତୀଙ୍କ ମେଳେ। ଆପଣା ଦେହର ଯେ କାନ୍ତି, ସମର୍ପି ଲୋଡ଼ଇ ଶ୍ରୀପତି। ଗଗନେ ଟେକିଣ ବଦନ, ଚିନ୍ତଇ କମଳ ଲୋଚନ। କେତେ ହେଁ ଦୂର ପୁଣି ଯାଇ, ବିକଳେ ଦଶ ଦିଗେ ଚାହିଁ। ରାଜାଙ୍କୁ ଚାହାନ୍ତେ ସଧୀରେ, ଶୂନ୍ୟ ଦେଖିଲା ଚକ୍ରଧରେ। ନୟନେ ଅନଳକୁ ଚାହିଁ, ପତଙ୍ଗ ଯେହ୍ନେ ପଡ଼େ ଧାଇଁ। ଗଗନେ ଦେଖି କୃଷ୍ଣ ରଥ, ବେଗେ ତୋଳିଲା ବେନି ହସ୍ତ। ରଥେ ଉଠିଲା ପ୍ରାୟ ମଣି, କର ଧଇଲେ ଚକ୍ର ପାଣି। ଆକର୍ଷି ବସାଇଲେ କୋଳେ, ଶୂନ୍ୟ ଦେଖନ୍ତି ଦିଗ ପାଳେ। ସକଳ ଦୃଷ୍ଟି କୃଷ୍ଣ ରଥେ, ଦେବୀ ରୁକ୍ମିଣୀ କୃଷ୍ଣ ସାଥେ। ଗରୁଡ଼ ଧ୍ୱଜ ରଥେ ଆଣେ, କୋଳେ ବସାଇ କମଳିନୀ। କ୍ଷତ୍ରିୟ ବଳ ତୁଚ୍ଛ କରି, ସାରଙ୍ଗ ଧନୁ କରେ ଧରି। ବିଜୟ କଲେ ଦାମୋଦର, ସଙ୍ଗେ ସାତ୍ୟକୀ ହଳଧର। ଯାଦବ ବଳ ପ୍ରମିତ, ଗହଳେ ନଦୀ ସଇ ପଥ। ଶୃଗାଳ ମଧ୍ୟ ମାଂସ ଭାଗ,
ବଳେ ହରଇ ଯେନେ ସିଂହ ଦେଖି ଚକିତ ସର୍ବଜନ ଥିଲେ ଯେ ଅନେକ ରାଜନ ଏକ ଆରେକ ମୁଖ ଚାହିଁ ବଦନୁ ବାକ୍ୟ ନ ସ୍ଫୁରଇ ଶୋଭିଲା ନେଲା ନେଲା ବାଣୀ ଚହଳେ କମ୍ପଇ ଧରଣୀ ଘଡ଼ିକେ ଜାଣିଲେ ସକଳେ ଗୋବିନ୍ଦ କନ୍ୟା ନେଲେ ବଳେ କୃଷ୍ଣର ରିପୁ ରାଜା ଯେତେ ବିବିଧ ଶାସ୍ତ୍ର ଧରି ହସ୍ତେ ଶିଶୁପାଳକୁ ସଭା ତଳେ ପ୍ରତିଜ୍ଞା କରୁଛନ୍ତି ବଳେ ଆମ୍ଭେ ଆଣିବୁ ତୋର ନାରୀ ସଂଗ୍ରାମେ ରାମ କୃଷ୍ଣ ମାରି ଏବେ ହୋଇଲା ଯଶ ନାଶ ସମ୍ଭ୍ରମେ ଛାଡ଼ନ୍ତି ନିଶ୍ୱାସ ବୋଲନ୍ତି ଅଧର କାମଡ଼ି ଆପଣା କରେ ମୁଣ୍ଡ କୋଡ଼ି ଆମ୍ଭର ଧନୁଧିକ ହେଉ ଗୃଧ୍ର ଶୃଗାଳ ମାଂସ ଖାଉ ଗୋପାଳେ ନେଲେ ବଳ କରି ଆମ୍ଭର ମଧ୍ୟ କନ୍ୟା ହରି ସିଂହର ଭାଗ ମୃଗ ନେଲା ହେମନ୍ତ ଶବଦ ଶୋଭିଲା ବୋଲଇ ଦାସ ଜଗନ୍ନାଥ ସଜ ହୋଇଲେ ରାଜଯୂଥ ରୁକ୍ମିଣୀ ହରଣ ଏ ବାଣୀ ଶୁଣି ସଂସାରୁ ତର ପ୍ରାଣୀ। ଇତି ଶ୍ରୀମଦ୍ ଭାଗବତେ ମହାପୁରାଣେ ପାରମହଂସ୍ୟାಂ ସଂହିତାୟାं ଦଶମସ୍କନ୍ଧେ ଶ୍ରୀକୃଷ୍ଣ ବିଜୟ ରୁକ୍ମିଣୀ ହରଣମ୍ ନାମ ସପ୍ତପଞ୍ଚାଶତ ଅଧ୍ୟାୟ। ଅଷ୍ଟପଞ୍ଚାଶତ ଅଧ୍ୟାୟ। ଶତ୍ରୁ ରାଜାଙ୍କୁ ଯୁଦ୍ଧେ ଜିଣି ଦ୍ୱାରକା ନଗରେ ରୁକ୍ମିଣୀ ବିବାହ ଉତ୍ସବ ଯେ ମନ୍ତେ ବର୍ଣ୍ଣନ ଅଷ୍ଟପଞ୍ଚାଶତେ। ଶ୍ରୀ ଶୁକବାଚ ଶୁକ କହନ୍ତି ରାଜାଗେ ଏମନ୍ତ କହି ଚାରି ଦିଗେ ଯେ ଯାହା ରାଜନ ଆବରି ଅଙ୍ଗେ ସକଳେ ସେନା ଭରି ସମସ୍ତ ସୈନ୍ୟ ଆଗ କରି ଧାଇଁଲେ କରେ ଶସ୍ତ୍ର ଧରି ଡାକନ୍ତି ମାର ମାର ବାଣୀ ଯାଦବ ବଳ ତାହା ଶୁଣି ଥିଲେ ଯେ ରାମକୃଷ୍ଣ ପାଶେ ଆବରି ରହିଲେ ସମ୍ମୁଖେ କୋପେ କରନ୍ତି ଗୁଣ ପୋଷ ଶବଦେ କମ୍ପେ ଦଶ ଦିଶ ଅସଭୁଞ୍ଜଇ ରଥେ ଥାଇ ନିଜ କୋଦଣ୍ଡେ ଗୁଣ ଦେଇ ସରୋବର ସାମେଘ ପ୍ରାଏ ପଡ଼ଇ ଯାଦବଙ୍କ ଦେହେ ଗିରି ଶୃଙ୍ଗରେ ଯେନେ ଘଏ ବୃଷ୍ଟି କରନ୍ତି ଅବିଚ୍ଛିନ୍ନେ ଯାଦବ ବଳେ ବାଣ ବୃଷ୍ଟି ରୁକ୍ମିଣୀ ଦେଖି ଭୟ ଦୃଷ୍ଟି ଲଜ୍ଜାରେ ଜଡ଼ିତ ଲୋଚନ ଚାହିଁଲା କୃଷ୍ଣର ବଦନ ବାଣ ବରଷଣେ ଅନାଇ କମ୍ପଇ କୃଷ୍ଣ କୋଳେ ଥାଇ ହାସବଦନେ ଭାବଗ୍ରାହୀ ବୋଲନ୍ତି କନ୍ୟା ମୁଖ ଚାହିଁ କିମ୍ପା ସୁନ୍ଦରୀ ପାଉତ୍ରାସ ହେଳେ ତୋରି ପୂଜିବେ ନାଶ ମୋ ବଳ ବୀର୍ଯ୍ୟ ଦେଖ ଏବେ ଅକ୍ଷୟ ଅଟନ୍ତି ଯାଦବେ ଏମନ୍ତ ବୋଲୁ ବୋଲୁ ଭାବେ ସଂଗ୍ରାମେ ଧାଇଁଲେ ଯାଦବେ ଗଦ ଶଙ୍କର ସଣ ଆଦି ଯାଦବ ବଳ ଯେ ପ୍ରସିଦ୍ଧି କରନ୍ତି ବାଣ ବୃଷ୍ଟି ଘୋର ଦିବସ କଲେ ଅନ୍ଧକାର
ରଥ କୁଞ୍ଜର ଅଶ୍ୱତୁଲେ ତୀକ୍ଷ୍ଣ ନାରାଚେ ସଂଘାରିଲେ। ରିପୁଙ୍କ ଶିର କୋଟି କୋଟି ଛିଡ଼ି ପଡ଼ିଲେ ମହି ଘୋଟି। କନ୍ଧ ସହିତେ ମୁଣ୍ଡମାଳ ଲୋଟନ୍ତି କିରୀଟ କୁଣ୍ଡଳ। ଗଦା ଖଡ଼ଗ ବାଣ ହସ୍ତେ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଲେ ଭୂମି ଗତେ। ହସ୍ତ ହୃଦୟ ମାନ ଛିଡ଼ି ପଡ଼ିଲେ ଭୂମି ଖଣ୍ଡ ମାଡ଼ି। ତୁରଙ୍ଗ ସତର ନାଗ ଉଷ୍ଟ୍ର ଗର୍ଦ୍ଦଭ ଶିର ଭାଗ। ମନୁଷ୍ୟ ଶିର ସଙ୍ଗେ ପଡ଼ି ଭଲେ ନ ଦିଶେ ବସୁନ୍ଧରୀ। ଦେଖି ଯାଦବ ବଳ ତେଜ ରଣେ ଭାଜିଲେ ସର୍ବରାଜ। ମାଗଧ ଆଦି ଅଗ୍ରସରେ ମିଳିଲେ ବିଦର୍ଭ ନଗରେ। ଦେଖିଲେ ଛାୟା ବେଦୀ ମଧ୍ୟେ ବରହିଁ ଅଛି କନ୍ୟା ସଧେ। ଦାରାହରଣେ ମନ ଦୁଃଖ ଟଳି ପଡ଼ିଲା ପ୍ରାୟ ମୁଖ। ଆତୁରେ ଶୁଖିଲା ଅଧର ସୁନ୍ଦର ପଣ ଗଲା ଦୂର। ଛାଡ଼ିଲା ବିବାହର ଆଶ ଲାଜେ ନ ଚାହେଁ ଦଶ ଦିଶ। ବଚନ ନ ସ୍ଫୁରଇ ମୁଖେ ରାଜାଏ ବସି ତାର ପାଖେ। ବୋଲନ୍ତି ଶୁଣ ନର ରାୟ ମନେ ନ କର ଦୁଃଖ ଭୟ। ବିମନ ଛାଡ଼ ବେଗେ ତୁହି ଶୁଣ ତୁ ଆମ୍ଭେ ଯାହା କହି। ଅର୍ଜିଲା କର୍ମ ଭୁଞ୍ଜେ ଦେହି ଏହାର ପ୍ରିୟା ପ୍ରିୟ ନାହିଁ। ଏ ଦେହ ଈଶ୍ୱର ଆୟତ ସ୍ୱକର୍ମ ଫଳେ ଆତଜାତ। କାଷ୍ଠ ପିତୁଳା ହସ୍ତେ ନେଇ କୁହୁକି ଯେ ମନ୍ତ ନଚାଇ। ପ୍ରତିମା ଚଳେ ସେହି ମତ ସେ ଯେହ୍ନେ କୁହୁକି ଆୟତ। ଈଶ୍ୱର ଆୟତ ଏ ଦେହି ଏହାର ସୁଖ ଦୁଃଖ ନାହିଁ। ଜରା କହଇ ସାଧୁବାଣୀ ବଳ ତେଇଶ ଖୋହିଣୀ। ଶପଥ 10 ବାର ହାରି ବେଳେ ଜିଣିଲି ରାମ ହରି। ଏହା ମୁଁ ଅନୁଭବ କରି ଜୟ ଜୟ ନ ବିଚାରି। ହରସ ଶୋକେ ନାହିଁ ଇଚ୍ଛା ନିଜ କରମ ଫଳ ଦୀକ୍ଷା। ଜୀବଟି କର୍ମେ ଆତଜାତ କାଳର କ୍ରୀଡ଼ା ଏ ଜଗତ। ଦେଖ ଏ କାଳର ମହିମା ଆମ୍ଭେ ସକଳେ ବୀରସୀମା। ହାରିଲୁ ନିଜ କର୍ମ ଫଳେ ଯାଦବେ ଜିଣିଲେ ସକଳେ। ରିପୁଙ୍କ କାଳ ବଳିୟାର ଅଜସ ଆମ୍ଭ କର୍ମ ଫଳ। ଆମ୍ଭର ପୁଣ୍ୟ ଯଶ କାଳେ ରିପୁ ଜିଣିବା ଅବହେଳେ। ଏମନ୍ତ ପ୍ରବୋଧ ବଚନେ ହରସ କଲେ ତାର ମନେ। ନିଜ ନଗରେ ତାକୁ ନେଇ ଅନେକ ପ୍ରବୋଧନା କହି। ରାଜାଏ ଦୁଃଖ ଶୋକ ମନେ ଗଲେ ସେ ଯେ ଯାହା ଭୁବନେ। ରୁକ୍ମୀ ଯେ କୃଷ୍ଣର ବୈରୀ ଶିଶୁପାଳକୁ ଥିଲା ବରି। କନ୍ୟା ଗୋବିନ୍ଦ ହରି ନେଲେ ଶତ୍ରୁଙ୍କ ଗର୍ବ ନାଶ କଲେ। ମାଗଧ ଆଦି ମହିପାଳେ ଯେ ଯାହା ଗୃହ ଯିବା ବେଳେ। ସମସ୍ତ ରାଜା ମଧ୍ୟେ ଥାଇ ପ୍ରତିଜ୍ଞା କଲା ଗର୍ବ ବହି। ଅଭେଦ ସେନା ଦେହେ ଘେନି ପିତାର ବଳ ଖୋହିଣୀ। ସଙ୍ଗତେ ଘେନି ମହାବୀର ରାଜାଙ୍କୁ ବୋଲଇ ଉତ୍ତର। ତୁମ୍ଭେ ତ ହୋଇଲ ନିରେଖ
मोर महिमा ज देख समरे राम कृष्ण मारी बंदीरु रुक्मिणी उद्धरी आज आणिबी बाहुबले जसम थिब मोहि तले ଏହା ମୁଁ କରି ନ ପାରିଲେ ନଗରେ ନ ପଶିବି ଭଲେ ସତ୍ୟ ବଚନ ଏ ମୋହର କହିଣ ହୋଇଲା ବାହାର ରଥେ ବସିଲା ବେଗେ ଯାଇ ବୋଲେ ସାରଥି ମୁଖ ଚାହିଁ ରଥ ତୁ ବାହା ବେଗ କରି जहीं अछंती राम हरि राम गोविंद जोधे मारी रुक्मिणी आणी बिउद्धरी तीक्ष्ण नाराच देख मोर हेले जिणिबी सुर नर गोपाळे एड़े बलियार आज करिबी गर्भचूर बळे हरिला मो बहेणी आज आणिबी शिरहाणी मोते देखाए बळ गर्व अजाति गौड़ स्वभाव एमंत गर्व हृदय बही हरि महिमा न जाणई बेगे धाइला एकारथे डाकई रह रह पथे गुणे बसाई तिनि बाण श्रवण जाए टाणी गुण बिंधिला गोविंद उपरे डाकई कुछि तबे भारे जादव कुल पांशु तुही मोर संग्रामे जीवु काहीं क्षणे करह रह मध्ये रुक्मिणी हरिलु जे सधे काक जे सने माया करी यज्ञर पिंड निये हरि मंद माया कोटबादी गोपालहीन दुष्ट बुद्धि आज जिणिबी तोते हाणी जावत न छाड़ू रुक्मिणी शुणी हसिले दामोदर सारंग धनु धरी कर ईशिते सड़ बाण बिंधि ताहार हस्तु धनु छेदी पुणी बिंधिले अष्टबाण हास्य बदने नारायण रथर चारि असहाणी पुणी बिंधिले बाण तिनि रथ सारथी मुंड काटी तिनि नाराचे ध्वज लोटी देखी रुक्मण कही मन्यु हस्ते घेनिला आरधनु गुण टंकार नाद करी से धनु काटिले मुरारी पुण घेनिला आर बळे ताहा काटिले कृष्ण हेळे परिघ खड्ग शूल चर्म शक्ति तोमर तीक्ष्ण मुन जेउ आयुध हस्ते धरी सबु छेदिले नरहरि तक्षणे रथ ओह्लाइला कोपे खड्ग हस्ते नेला कृष्ण कुमारी बार आसे डेई उठिला नंदी घोषे कोपे गर्जई कृष्ण पाखे पतंग जे सने पाबके देखी गोविंद वेगे उठी तीर प्रमाणे शस्त्र काटी कोपे ऊंचाई अशिवर कृष्ण धइले रुक्मी शिर कृष्णर मुखे कोप देखी भये कंपई शशिमुखी भाईर प्राण नाथ जानी
पड़िला चरणे रुक्मिणी कातरे कहई करुण भोनाथ जोगेश्वर शुण अनंत महिमा तोहर देव उपरे देववर जगत गति नारायण मुतुंभ चरणे शरण न मार मोर ज्येष्ठ भ्रात परमानंद जगन्नाथ सुख बोलंती शुण राय दया बसिला कृष्ण देहे चाहिले रुक्मिणी शरीर डरे कंपई थरहर कातरे सुखे बेनी ओष्ठ वाक्य न स्फुरे रुंधी कंठ शोकरे कंठ हेममाळ पड़िला कृष्ण पाद तल एमंत देखी कन्या दुख करुणा कले पद्ममुख आकर्षि धरी कर तार वस्त्रे बांधिले दामोदर विमान खंबे नेई बांधी हस्त चरण बेनी छंदी तीक्ष्ण नाराचे ऋषिकेश विरूप कले तार केश सप्त प्रकारे केश दाढ़ी विरूप कले तले पड़ी संगते जदु बल थिले रुक्मण सैन्य को बेड़िले तक्षणे कले सर्वनाश अळप रहे अवशेष नलिनी बने गज पशी क्षणके जाई जेने ध्वंसी सैन्य होइले बल क्षीण बंधने पड़िला रुक्मण रथने कटे राम जाई बोलंती कृष्ण मुख चाहि बंधन फेड़ शिवहन चाहिले रुक्मण बदन विरूप देखी तार देही राम बोलंती कृष्ण चाहि हे कृष्ण कलु दुष्टपण आपणा बंधु रे कषण न जाने कलु एड़े कार्य मरण बलिलाणी लाज एमंत कही बलराम चाहिले रुक्मिणी बदन बोलंती रेव तीर बर कोमल वचन मधुर ज्येष्ठ भ्रातर रूप देखी किंपाई मन कर दुखी आंभंकु निंदा जे न कर दैव बल बलियार कर्म जे सुख दुख देई पुरुष अवश्य भुंजई कृष्ण को चाहे हलधर कहन्ति संसार व्यवहार मरण तुल्य दोष जेबे बंधु करई मूढ़ भावे ताहांकु न करिब नाश आपणा दोषे से विनाश ताहार लाजे से मरई पूर्ण कहन्ति कन्या चाहे क्षत्रिय धर्म रहे गति जहा संचिला प्रजापति अति दारुण तम घोरे भाई की भाई बड़े मारे पुणे गोविंद मुख चाहे कहन्ति स्वधर्म देखाई राज्य धरणी वित्त आसे मान संपद तेज बसे
आपणा अर्थे मत होई प्राणी पीड़न्ति गर्व बही मुहि देखिली सर्वमते एतर नुह उचिते रुक्मिणी मुख चाहि पुणी बोलन्ति प्रभु हळ पाणी तोर विषम बुद्धि चित्ते तो भ्रात हिंसे सर्वभूते तार उचित दंड देखी आपणा मने हेउ दुखी सुहृद स्नेह मूर्खपण भल को मंद प्राय मण दैव माया बळे जन आत्मारे कल्प अज्ञान आत्मारे भेद से करन्ति उदासी शत्रु मित्र हन्ति सकल देहे आत्मा एक अज्ञानी जनको अनेक जेन्हे गगन आर ज्योति अनेक मते दृश्य हन्ति जन्म मरण पथे देहि द्रव्य इंद्रिय गुण बही आत्मा जे मोह जड़े थाई जन्म मरणे भ्रम थाई आत्मा निर्गुण निरंजन संजोग विजोग भिन्न आदि कारण आत्मा जेणु दृष्टि रूपको जेन्हे भानु जन्मादि विकार षड्गुण ए आदि पिंडर कारण आत्मार विकार नुहन्ति कलाए चंद्रे जेन्हे थान्ति अमाने सारे कलाहीन विचारे शशांक निर्गुण शयने पुरुष जे सन देखन्ति विषय सपन वासना बळे अनुभव करि लभन्ति जेन्हे भोग एणु अज्ञान शोक जात आत्मा से मोह भोगग्रस्त ए माया तत्व ज्ञाने हरि निर्मल ज्ञान चित्ते धरी संसार भ्रम प्राय देखी शोक संहर चंद्रमुखी सुख कहन्ति रामवाणी आदरे शुणिला रुक्मिणी विमन छाड़ी ज्ञान पाई शोक छाड़िला रामे चाही कहन्ति सुख मुनि तो से रुक्मी जे थिला नंदी घोषे केवल अवशेष प्राण रथु ओह्लाइला रुक्मण निशेष बल हत सर्व हरि गंजिले तार गर्व संकल्प भंगे पलाइला कुंडी नगरे न पशिला हरिंकी मारी जीवा बेले प्रतिज्ञा करिथिला बळे आज गोविंद मुंड हाणी आनी न पारिले रुक्मिणी कुंडी नगरे न पशिबी जीवन्ते जेते काल थिबी एमन्ते पशि घोर बने वृक्ष कटाई गोप मने निर्माण कला बड़ ग्राम नगर भोज कट नाम तहि रहिला गृह करी कृष्ण वैर मन
रुक्मिणी घेनी भगवान प्रवेश द्वार का भुवन समरे जिणी सर्वराजा जादवे कले पाद पूजा स्तुति करन्ति शुभे नर होइले राज राजेश्वर पुर मंडिले नाना भावे आनंदे मातिले सरवे उत्सव कले सर्वपुरे बाद्य बाजई पंचस्वरे द्वारकापुर नर नारी विविध अलंकार भरी कृष्ण विवाहे उन्मत्त कामिनी कले नृत्य गीत मंगल द्वार कानगर कियवा देवा पटांतर ध्वज तोरण हेममाळ पूर्ण कलश सुमंगल अगुरु धूप दीपावली पथे सिंचन्ति गंधगोली बंधु स्वभावे राजा गण आरोही आसन्ते बारण हस्तिंक मद जले मही बरसा काल प्राय होई मार्जना करी दंड राक्ष द्वारे रोपिले रंभा वृक्ष कुरु सृंजय आदिराज विदर्भ जदु कुंती भोज एक आरेक मत होई आनंद के पारिब कही मंगल कर्म मान कले गुरु देवता आराधिले रुक्मिणी हरणर बाणी भरत खंड राजा शुणी राजकुमारी जेते छंती शुणी पाइले मने भ्रांति द्वारकापुरे जेते नर के कहु तप ताहांकर आनंद कले पूरे पूरे नयने देखी कन्यावरे लक्ष्मी माधव विभा काले बांधवे यौतुक देले सेवर कन्या पादगत नमयि विप्र जगन्नाथ इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां दशम स्कंधे श्रीकृष्ण रुक्मिणी विवाहे 58 अध्याय।